ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. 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 ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ.
ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ.
ॐ गं गणपतये नमः। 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 ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभुतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभुतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभुतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभुतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभुतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये
क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं आनय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं
महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं महागणपतये क्षिप्रप्रसादनाय विभूतेर्वरदाय सर्वजनं मे वशं मानय स्वाहा।
गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ
गङ्गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्।
गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय